नाज़रीन गिरामी अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। सीधी बात के ताज़ा प्राइम टाइम में आप लोगों का इस्तकबाल है। नाज़रीन मैं अंसार अज़ीज़ नदवी आज के मॉर्निंग प्राइम टाइम में आप लोगों के सामने कुछ अहम तरीन और ताज़ा ख़बरों पर तबसरा करने जा रहा हूँ। सबसे पहले मैं आज आप लोगों के सामने शाहीन बाग की उन निडर ख़वातीन की कुछ तस्वीर बताने जा रहा हूँ जो मुसलसल 16 दिनों से शहरियत तरमीमी बिल के ख़िलाफ़ एहतजाज कर रहे हैं। ठठरते हुए ठंड में सारी रात खुले मैदान में गुजार रहे हैं। उनकी तस्वीरें मैं दिखाऊंगा। और उसके अलावा RSS मोहन भागवत पर एक शख्स ने मुकदमा दर्ज कर दिया है, पुलिस थाने में शिकायत दर्ज की है, वो भी मैं आपको बताऊंगा। और यूपी पुलिस उसूली में मसरूफ़ है कह कर के ख़ुद बीजेपी रुकने पार्लियामेंट ने बयान दिया है। उसके अलावा CA के मुखालिफत में जो एहतजाज हुआ और जामिया तलबा के साथ इजहार यकजहती के लिए ज़ख्मी पट्टियाँ बांध करके किस तरह एक अनोखा एहतजाज दर्ज किया गया है बच्चों की जानिब से। उसके अलावा सऊदी अरब से एक ख़बर पहुँची है जो अहम तरीन है। चीन की बर्बरियत की एक कहानी सामने आई है और एक मरतबा फिर अमेरिका इराक़ पर बमबारी कर रहा है, जिसमें बहुत सारे लोगों के मरने की, हलाक होने की ख़बरें आ रही हैं। मैं उन तमाम चीज़ों पर तफसीली गुफ्तगू करूँगा और तबसरा करूँगा। उससे पहले आप लोगों से दरख्वास्त है कि जिन लोगों ने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है सब्सक्राइब कर लें और हमारी इन वीडियोज़ को दूसरों तक पहुँचाने में हमारी मदद करें। बहरकैफ नाज़रीन, आइए सबसे पहले हम चलते हैं दिल्ली के शाहीन बाग में। ये आप तस्वीर देखें, दिल्ली में ठंड ने अपने पिछले कई रिकॉर्ड को तोड़ दिया है, लेकिन इस ठंड और चल रही सर्द लहर के बावजूद ओखला वाक़े शाहीन बाग व दीगर इलाक़ों की ख़वातीन के हौसले बुलंद नज़र आ रहे हैं। सरिता बिहार कालंदी कंज रोड पर एक जगह शहरियत कानून और NRC के ख़िलाफ़ 16 दिनों से दिन रात ख़वातीन का बड़ा इज्तिमा देखने को मिल रहा है। जामिया नगर हो, शाहीन बाग हो, दिल्ली के मुख्तलिफ इलाक़ों से यहाँ लोग जमा हो रहे हैं और धरने और मुजाहरे में शिरकत कर रहे हैं। जो ख़वातीन यहाँ जमा हैं उनका कहना है कि धरना और मुजाहरा उस वक्त तक जारी रहेगा जब तक कि मोदी हुकूमत शहरी तरमीमी क़ानून को वापस नहीं लेगी। वैसे तो शहरियत क़ानून के ख़िलाफ़ पूरे मुल्क में एहतिजाजी मुजाहरे हो रहे हैं, लेकिन शाहीन बाग में होने वाला ख़वातीन का मुजाहरा इसलिए अहम है क्योंकि ख़वातीन बुलंद हौसले के साथ अपने सभी काम छोड़कर यहाँ जमी हुई हैं। कई ख़वातीन तो अपने बच्चों के साथ शामियाने में बैठी भी नज़र आ जाती हैं, लेकिन महज शामियाना ठंड और सर्द लहर पर काबू कैसे पा सकता है, इसलिए ख़वातीन के बुलंद अज़ाइम के लोग भरपूर तारीफ़ कर रहे हैं। इस मुजाहरे का इंतज़ाम व इंसराम मोहम्मद रफ़ी और साइमा खां की ज़िम्मेदार हैं। उन्होंने उर्दू ख़बर रसाई इदारे को बताया कि इस मुजाहरे की ख़ास बात यह है कि बग़ैर किसी तंजीम के है और ना ही इस मुजाहरे में अब तक किसी सियासी शख्सियत को मदऊ किया गया है। ये सब अपने घरों से अपनी मर्ज़ी के मुताबिक ख़वातीन अपने घर से आई हैं और गुज़श्ता 16 दिनों से यहाँ पर शहरियत तरमीम बिल के ख़िलाफ़ आवाज़ उठा रही हैं। और दिल्ली में किस कदर ठंड पड़ रही है ये आप लोग मुझसे ज़्यादा बेहतर जानते हैं। तो वाकई में इस तमाम चीज़ों के दरमियान इन ख़वातीन को और यहाँ के मैनेजमेंट को संभालने वालों को जो है वाकई में जो है शाबाशी देनी चाहिए। काबिल तारीफ़ भी है कि इस तरह से इन्होंने 16 दिनों से यहाँ पर जो है इस शहरियत तरमीमी बिल के ख़िलाफ़ जो घर में बैठ सकती थी, आराम से बैठ सकती थी, लेकिन हिंदुस्तान की जमहूरियत को, यहाँ की सेकुलरिज़म को बचाने के लिए यहाँ पर जमा हुई हैं। बेंगलुरु व कर्नाटक समेत हिंदुस्तान भर में आपके ज़ेवरात के ख़रीदो फ़रोख्त के लिए एक बाएतिमाद नाम हिंदुस्तान गोल्ड। राब्ता करें दिए गए नंबर पर। बदन दर्द, हाथ पैर दर्द के अलावा तमाम अमराज के मौजू इलाज के लिए बेंगलुरु के कलासी पाल्या में वाक़ई सिहा हेल्थ एंड हर्बल मेडिकल से रुजू करें। इस नंबर पर राब्ता किया जा सकता है 9845452891। बहरकैफ नाज़रीन, आगे बढ़ते हैं। और बीजेपी रुकने पार्लियामेंट ने योगी हुकूमत पर इस वक्त उंगली उठाई है। जी हाँ, योगी राज में जराइम पेशे बेखौफ हैं, पुलिस वाले भी कटहरे में हैं। आलम यह है कि अपोजिशन पार्टी के लीडरों के साथ साथ बीजेपी रुकने पार्लियामेंट और रुकने असम्बली भी उत्तर प्रदेश के निज़ाम कानून पर सवाल उठाने लगे।
बी जे पी रुकने पार्लियामेंट कौशल किशोर ने भी योगी आदित्यनाथ हुकूमत की पुलिस पर उंगली उठाई। उन्होंने कहा कि यूपी में जराइम पेशे बेखौफ हो चुके हैं, कोई समाअत नहीं हो रही है, लोग मेडिकल कराने जाते हैं और गोली मार दी जा रही है। कई ऐसे मामले मेरे सामने आए हैं जब मैंने खुद पुलिस वालों की शिकायत की है, लेकिन कोई समाअत अभी तक नहीं हुई। किसी की ज़मीन पर कब्जा हो रहा है, किसी का पैसा प्रॉपर्टी डीलर ले रहा है, लेकिन कोई सुनने वाला नहीं। इनका कहना है कि पुलिस के मनफी रवैये की वजह से लखनऊ में जराइम बेकाबू हो गए हैं, कत्ल और लूट का सिलसिला बदस्तूर जारी है और किस तरह पुलिस जराइम पेशा हो चुकी है और खून की प्यासी हो चुकी है। वो हालिया जो हालात बने हुए यूपी के शहरियत तरमीम बिल के ख़िलाफ़ जो प्रोटेस्ट हुए, जो एहतिजाजात हुए, उसमें जिस अंदाज में मासूमों का खून पिया है पुलिस ने, उससे साफ तौर पर ज़ाहिर होता है। बहरकैफ नाज़रीन, कुछ और तस्वीरें यहाँ पे देखिए। ये बच्चों की तस्वीरें हैं। ये जो है जामिया मिल्लिया इस्लामिया में जिन तलबा को पर पुलिस ने तशद्दुद किया और बीमार हुए, उनके इजहार यकजहती के लिए गुज़िश्ता 15 दिसंबर को ये मामला पेश आया था और आज भी उन पर जो जुल्म सितम हुआ है उसके ख़िलाफ़ यहाँ मुख्तलिफ तलबा और तालिबात बच्चियाँ पट्टी बांध करके जामिया मिल्लिया इस्लामिया में जो हुआ है उसके ख़िलाफ़ एहतिजाजात दर्ज किया। और सबसे अहम तरीन बात यह है कि ये बच्चियाँ इस वक्त जो है शहरियत तरमीमी बिल के ख़िलाफ़ रास्ते पर उतर आई हैं। इसके अलावा जो है जामिया मिल्लिया में जो तलबा के साथ एहतिजाजात जो जुल्म हुआ पुलिस के, उसके ख़िलाफ़ अनोखे अंदाज में पट्टियाँ बांध करके एहतिजाज कर रही हैं, जो तस्वीरें सोशल मीडिया में इस वक्त वायरल होती जा रही हैं। बहरकैफ नाज़रीन, एक खबर हैदराबाद से आई। वो हैदराबाद से ये खबर आई है कि सीनियर कांग्रेस लीडर वी हनुमंता राव ने मंडे के दिन यानी कि पीर के दिन आरएसएस की चीफ मोहन भागवत के ख़िलाफ़, जो कि संघ परिवार का लीडर है, उसके ख़िलाफ़ कंप्लेंट दर्ज किया है, क्योंकि उन्होंने ये दिया है कि हिंदुस्तान मुख्तलिफ़ मज़ाहिब, मुख्तलिफ़ समाज, मुख्तलिफ़ लिसानियात से वाबस्ता एक मुल्क है। ऐसे में 130 करोड़ की आबादी को हिंदू कह कर के बुलाना ये उनकी बेइज्जती है। इस वजह से जो है उन्होंने इस तरह से एहसासात और जज्बात के साथ खिलवाड़ करने की वजह से उन्होंने जो है जो सीनियर कांग्रेस लीडर वी हनुमंता हैं, उन्होंने ये कंप्लेंट दर्ज किया है। आपको मालूम होना चाहिए कि जो है 25 दिसंबर को यहाँ पर आरएसएस का एक प्रोग्राम हुआ था। उसमें जो है आरएसएस के चीफ मोहन भागवत ने बयान दिया था कि कोई किसी भी समाज से वाबस्ता रहे, कोई किसी भी तबके से वाबस्ता रहे, लेकिन हिंदुस्तान के 130 करोड़ की आबादी वो पैदाइशी हिंदू हैं। इस तरह कह कर के उन्होंने जो है बहुत सारे तबका जो ख़ुद को क्रिश्चियन मानते हैं, जो ख़ुद को सिख मानते हैं, जो किसको फ़ारसी मानते हैं, जो ख़ुद को मुस्लिम्स मानते हैं, इसके अलावा भी बहुत सारे जो ख़ुद को हिंदू कहलवाना नहीं चाहते, जो पसमानदा तबक़ात और आदिवासियों से ताल्लुक़ जिनका ताल्लुक़ है, उनमें से बहुत बड़ी तादाद ऐसी है जो ख़ुद को हिंदू कहलवाना नहीं चाहती। लेकिन ऐसे हालात में 130 करोड़ की आबादी को हिंदू कह कर के बुलाना, ये उनके जज्बात के साथ खिलवाड़ है, उनके दीन और धर्म के साथ जो है मजाक है। इस वजह से उन्होंने एक स्ट्रॉन्ग जो है ये डालते हुए शिकायतनामे में ये वजह पेश करते हुए भागवत के ख़िलाफ़ जो है शिकायत दर्ज करवाया है। बहरकैफ नाज़रीन, आइए अब हम बात करते हैं सऊदी अरब की। सऊदी अरब में इस्लाहात के नाम पर जो भी तब्दीलियां लाई गई वहाँ के ममलिकत की जानिब से, ये सारी चीज़ें आप लोगों के सामने हैं। ममलिकत सऊदी अरब में माशरती अक़दार में नरमी और ढील के बाद पहले क्रैकडाउन में 200 से ज़ायद अफराद को नामुनासिब लिबास पहनने और हरासानी के जुर्म में गिरफ़्तार किया गया है। आलमी मीडिया में शायद फ्रांसीसी खबर रसा एजेंसी AFP की एक रिपोर्ट सामने आई है। इसके मुताबिक रियाज की पुलिस ने समाजी राबते की वेबसाइट ट्विटर पर किए गए मुख्तलिफ ट्वीट्स में कहा कि गुज़िश्ता हफ्ते के दौरान 120 ख़वातीन और मर्दों को काबिल एतराज़ लिबास पहनने समेत अवामी मकामात पर अखलाकियात को मजरूह करने के जुर्म में गिरफ़्तार किया गया है। ट्वीट्स में मज़ीद कहा गया कि खिलाफ वर्जी करने वाले अफराद पर गैर मुतअय्यन करदा जुर्माने आयद किए गए। दूसरी जानिब पुलिस ने अलहदा बयानात में कहा कि कई ख़वातीन की जानिब से सोशल मीडिया पर शिकायत की गई थी कि उन्हें रियाज में MDL वेस्ट फेस्टिवल के दौरान हरासा किया गया था, जिसके बाद हरासानी के मुख्तलिफ केसेस में 88 अफराद को गिरफ़्तार किया गया। रियाज में मुनक़िद किए गए इलेक्ट्रॉनिक म्यूज़िक फेस्टिवल में हज़ारों अफराद ने शिरकत की थी, जिसे मुंतज़मीन ने सऊदी अरब का सबसे बड़ा म्यूज़िक फेस्टिवल करार दिया था। ताहम पुलिस ने गिरफ़्तारियों की मुद्दत से मुतालिक मज़ीद कोई तफसीलात बयान नहीं की। नाज़रीन, मालूम होना चाहिए कि वली मोहम्मद बिन सलमान ने
سنیما گھروں کو اجازت دے دی، اسپورٹ فیسٹیول میں خواتین کو شرکت کی اجازت دے دی، ان کو ڈرائیونگ کی اجازت دے دی۔ اس کے علاوہ بہت سارے ایسے جو خود خواتین کے لے کر کے جو ہے بہت سارے چست لباس پہننے، گستاخانہ زبان استعمال کرنے۔ ظاہر سی بات ہے کہ جب آپ جو ہے اس طرح کی ساری چیزیں کھول دیں گے تو خواتین تو ویسے بھی باہر آنے کے لیے متاولی ہوتی ہیں، تو وہ اس طرح کے لباس پہن کر کے سامنے آئیں۔ اب اگر وہ شکایت کرے ٹویٹر میں جا کر کہ مرد حضرات اس کے ساتھ چھیڑخانی کر رہے ہیں، تو بتائیے اس میں تعجب کی کیا بات ہے؟ غلطیاں تو خود آپ نے ہی کی ہے کہ ساری کی ساری اجازتیں دے دی، آزادی دے دی، اور جب آزادی دینے کے بعد خواتین راستے پر آئیں، اوباش لڑکے جب ان کے ساتھ چھیڑخانی کر رہے ہیں تو خود انہی کو پکڑ کر کے اندر ڈال رہے ہیں اور شکایتیں درج کروا رہے ہیں۔ تو ظاہر سی بات ہے کہ ابتدا ہے، 200 سے زائد افراد کو جو ہے گرفتار کیا گیا ہے۔ آگے آگے جیسے جیسے یہ برائیاں پھیلتی چلی جائیں گی اور یہ بیماریاں پھیلتی چلی جائیں گی، ویسے ہی جرائم میں بھی اضافہ ہوتا چلا جائے گا۔ یہ تو ابتدا ہے جس میں 200 سے زائد افراد کو لباس اعتراض والا پہننے اور ہراسانی کے جرم میں گرفتار کیا ہے۔ آگے آگے جیسے جیسے اور چھوٹ دیتی چلی جائیں گی اور سنیما گھر اور اس طرح کے جہاں اختلاط ہوتا ہے وہاں پر جو ہے مزید آزادیاں دیتی جائیں گی، تو ظاہر سی بات ہے کہ سعودی کی پولیس مزید جرائم پیشہ لوگوں کو گرفتار کرنے میں آگے بڑھتے رہے گی اور شکایتوں کا سلسلہ چلتا رہے گا۔ اب اس میں صاف طور پر شاید سعودی عرب کو اس وقت تو محسوس نہ ہو، آئندہ جا کر کے محسوس ہوگا کہ اصلاحات کے نام پر جو تبدیلیاں کی گئی ہیں وہ اصل میں ان کی سب سے بڑی غلطی تھی۔ بہرکیف ناظرین، ملک چین سے لگاتار مسلمانوں کو پریشان کرنے کی خبریں ایک ایک کر کے سامنے آ رہی ہیں۔ اب ایک خبر جو سامنے آئی ہے وہ بھی بڑی دل دہلا دینے والی ہے۔ پہلی کلاس میں پڑھنے والی ایک بچی اچھی طالبہ ہے اور اپنی کلاس کے بچوں کی چہیتی ہے، لیکن وہ اداس رہتی ہے اور یہ بات اس کے اساتذہ سے بھی مخفی نہیں ہے۔ انہوں نے اپنے بلاگ میں لکھا، سب سے زیادہ دل توڑنے والی بات تو یہ ہے کہ بچی اکثر ٹیبل پر سر جھکائے اکیلے بیٹھی رہتی تھی اور روتی رہتی تھی۔ جب میں نے پوچھ گچھ کی تو پتہ چلا کہ وہ اپنی ماں کو یاد کر رہی تھی۔ بچی کی معلمہ نے یہ بھی لکھا ہے کہ بچی کی ماں کو اقلیتی مسلم برادری سے ہونے کے مد نظر حراستی کیمپ میں بھیج دیا گیا ہے۔ انہوں نے یہ بھی لکھا ہے کہ بچی کے والد کی موت ہو چکی ہے، لیکن دیگر رشتہ داروں کو اس کی دیکھ بھال کی اجازت دینے کے بجائے حکام نے اسے حکومت کے ذریعے چلائے جا رہے ایک بورڈنگ اسکول میں بھیج دیا ہے۔ یہ ایسے سینکڑوں اسکولوں میں سے ایک ہے جسے مغربی چین کے شنجیانگ صوبے میں کھولا گیا ہے۔ پچھلے 3 برسوں میں شنجیانگ صوبے میں کم سے کم 10 لاکھ اوئغور اور دوسری برادری کے لوگوں کو جیلوں یا حراستی کیمپوں میں بھیجا جا چکا ہے۔ اسے چین کے اسلام مذہب ماننے والی آبادی کو طاقت کے زور پر دبانے کے قدم کے طور پر دیکھا جاتا ہے، بلکہ دبایا جا رہا ہے اور بے انتہا وہاں پر ظلم و ستم ڈھایا جا رہا ہے اوئغور مسلمانوں پر۔ حالانکہ اس طرح سے اتنی بڑی آبادی کو حراست میں لینے سے چین کو عالمی سطح پر تنقید کا سامنا کرنا پڑ رہا ہے، پھر بھی چین کی حکومت علاقے کے بچوں کو بھی ایسی ہی نظام کے تحت لانے کی کوشش کر رہی ہے۔ اب تازہ اطلاعات ہیں کہ چین کی بربریت کی انتہا آپ سنیے کہ کنبوں سے الگ کر کے 5 لاکھ مسلم بچوں کو بورڈنگ اسکول میں بھیجا ہے، ان کو اپنے والدین سے الگ کر دیا ہے، 5 لاکھ مسلم بچوں کو۔ تو آپ اس بات سے اندازہ لگا سکتے ہیں کہ جب بچوں کی تعداد ہی صرف 5 ہے جس سے ماں باپ کو الگ کر دیا گیا ہے، تو وہاں کے ڈیٹینشن کیمپس میں جس کو وہ لوگ تربیتی اور تربیتی کیمپ کہتے ہیں، وہاں پر مسلمانوں کے کیا حال ہوں گے۔ آپ لوگوں کو معلوم ہونا چاہیے کہ 10 لاکھ تو ایسے ہی کہا جا رہا ہے کہ وہ غیر مسلمانوں کو حراستی کیمپوں میں بھیجا جا چکا ہے، حقیقت میں اس کی تعداد اور بھی کئی گنا زیادہ ہے جو باتیں سامنے نہیں آ رہی ہیں۔ یہ ہے ملک چین کی حالت جہاں پر مسلمانوں کے ساتھ ظلم و ستم اپنایا جا رہا ہے۔ بہرکیف ناظرین، میں اب آپ کو لے چلتا ہوں عراق کی جانب۔ آپ کو معلوم ہونا چاہیے کہ عراق پر امریکہ مختلف بہانوں سے حملہ کرتا رہا ہے، کبھی صدام کے نام پر، کبھی داعش کے نام پر، اب جو ہے وہ حزب اللہ کے نام پر ایک مرتبہ پھر عراق میں حملہ کیا ہوا ہے۔ عراق اور شام میں امریکی فوج نے اتوار اور سوموار کی درمیانی شب ایرانی حمایت یافتہ تنظیموں کے ٹھکانوں پر بڑے پیمانے پر بمباری کی ہے، جس کے نتیجے میں اب تک کم سے کم 41 ایرانی جنگجو اور الحشد ملیشیا کے 25 عناصر کو موت کے گھاٹ اتارنے کا دعویٰ کیا ہے۔ خبر رساں ایجنسی AFP کی
حوالے سے رپورٹ پیش کی جا رہی ہے، اور یہ رپورٹ کہتی ہے کہ شام اور عراق میں جنگجوؤں کے ٹھکانے پر امریکی بمباری کے نتیجے میں 15 جنگجو ہلاک ہو گئے۔ عراق میں الانبار شہر میں عراقی حزب اللہ کے ٹھکانوں پر بمباری کی گئی ہے۔ امریکی محکمہ دفاع پینٹاگون کی طرف سے بھی ایک بیان جاری کر دیا گیا ہے، جس میں عراق میں کتائب حزب اللہ کے سربراہ ابو خز علی کو نشانہ بنایا گیا، جس کے نتیجے میں وہ ہلاک ہو گیا ہے۔ بہرکیف ناظرین، مختلف بہانوں سے عراق جیسے شہروں میں مسلم ممالک میں امریکہ کا حملہ کرنا اور آپس میں لڑوانا، اور پھر آپس میں لڑوانے کے بعد وہاں کی جو ہے تیل کے اور دیگر جتنے بھی قدرتی خزانے ہیں ان کو لوٹنا اس کا شیوا بن چکا ہے، اور شیعہ اور سنی کے نام پر تو یہ بہت زیادہ ممالک کو آپس میں لڑواتا ہے، اور اس کے باوجود ہمارے مسلم ممالک سب کچھ جاننے کے باوجود انجان بنے ہوئے ہیں، صرف اپنے اپنے کرسیوں کو بچانے کے لیے۔ بلکہ ناظرین، کچھ اور تصاویر مجھے شام کی جانب سے موصول ہوئی ہیں، تازہ تصاویر آپ دیکھ سکتے ہیں۔ وائٹ ہیلمٹ والوں نے اس کو ٹویٹ کیا ہے، جو شام اور دیگر علاقوں میں، جنگ زدہ علاقوں میں یہ لوگ سماجی خدمات کرتے ہیں اور میڈیکل جتنا بھی سپورٹ ہوتا ہے یہ لوگ پہنچاتے ہیں۔ کہا ہے کہ یہاں رشیا نے ایک مرتبہ پھر بمباری کی ہے، جس کی وجہ سے کئی لوگ جو ہے زخمی ہو چکے ہیں۔ یہ تازہ جو آئی ہیں یہ شام کی سرحدوں سے آئی ہوئی ہیں، اور یہ تصویر جس پر جو ہے رشیا اور بشار الاسد کے ظالم افواج نے حملہ کیا ہے۔ تو ناظرین، یہ ہے عالم اسلام کے حالات، جہاں بھی جائیں گے آپ کو خون نظر آئے گا، لیکن کوئی بھی اس وقت اس امت کو جو ہے راہ دکھانے کے لیے سامنے نہیں آ رہا ہے۔ اس میں کس کی غلطی ہے، کون کیا سوچ رہا ہے، کسی کو پتہ نہیں، کس جانب جا رہا ہے کسی کو پتہ نہیں رہی، کس کی کیا سمت ہے کسی کو پتہ نہیں، کس کا کون سا کیا قبلہ ہے اس کو کسی بھی پتہ نہیں ہے۔ جہاں سے بھی خون کی ہولیوں کی خبریں آتی ہیں وہ مسلم ممالک کی ہوا کرتی ہیں۔ اب آپ اس بات سے اندازہ لگا سکتے ہیں کہ جو ہے اس وقت مسلم امہ کی حالت عالمی سطح پر کس طرح گرتی اور ختم ہوتی ہوئی جا رہی ہے۔ ناظرین، مجھے یہاں پر اجازت دیں، انشاءاللہ پھر آپ سے ملاقات ہوگی۔ السلام علیکم۔